का हाल भाई लो तो भाई लो देखो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और प्रिया सोनी के एक और ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहा बा जौन गाना का टाइटल बा लहंगा में मीटर 2। अरे हाँ, ये वाला गाना कब तक आता है गाना चैनल पर आता पूरा फुल जानकारी मिले तो लोग ये वाला वीडियो में तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख ले। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं ले गए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाए क्या खेसारी लाल यादव के हर गाना के अपडेट सबसे पहले मिलेला। तो भाई लोग देखो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जो वाला गाना बा लहंगा में मीटर। अरे हाँ भाई, ये वाला गाना जब रिलीज भय रहे, अरे हाँ आज से 10 साल पहले ये वाला गाना रिलीज भय रहे और भाई एंगल म्यूजिक पर ये वाला गाना रिलीज भय रहे और इतना ना गर्दा उड़ैलक, इतना ना मतलब बवाल भयल उ गाना के लेकर, इतना ना बम ब्लास्ट भयल कि खेसारी लाल यादव एकरा के रिमेक करे जा रहल बड़ा। अरे हाँ, लहंगा में मीटर ए से 10 साल पहले आए रहे और भाई देखल लेकिन ए से 10 साल पहले आए रहे और ये गाना अभी तक 80 मिलियन प्लस व्यूज वाला गाना पर पार कर गल बा। तो भाई ये सब खेसारी लाल यादव देख के ई वाला भी गाना के रिमेक करे जा रहल बाड़न और भाई ई वाला गाना में इफेक्ट में रखल बाड़न प्रिया सोहानी के और भाई बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास ई वाला गाना बन रहल बा और बहुत जल्दी तो लोग के सामने पोस्टर एंड ट्रेलर रिलीज करल जाए। भाई खेसारी लाल यादव के ई वाला जौन गाना बा तो बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास होखेला बा, पूरा डीजे म्यूजिक के साथ होखेला बा, बहुत ही अच्छा, बहुत ही झकास होखेला बा। बाकी ये वाला गाना के मतलब सुने में आता है कि हाँ लिखला बाड़न कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा। और भाई तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना गईले बाड़न अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी कक्कड़। अरे हाँ खेसारी लाल यादव और खुशी कक्कड़ ये वाला गाना के गईले बाड़ा, लेकिन हो सके कि शिल्पी राज भी गा दे काहे कि अभी तक ई कन्फर्म नहीं है बल्कि के कराए के गवाल जे बारे में खुशी कक्कड़ के या शिल्पी राज के, ये दोनों आदमी में केहू गाई ई वाला गाना के। बाकी ई वाला गाना तो लोग बता दी कि हाँ कौना चैनल पर रिलीज होकेला बा। तो भाई लोग देखल भोजपुरी के मतलब सबसे पहले जो लहंगा में मीटर बा तो मतलब आयल बा एंगल म्यूजिक पर और एंगल म्यूजिक पर अभी गाना ऊपर रिलीज नहीं करल जात नहीं काहे कि ऊपर अभी व्यूज नहीं आवत, इंप्रेशन ऊपर नहीं डालत यूट्यूब, ओकरे कारण ऊपर मतलब जितना भी गाना खेसारी लाल यादव के पुराना बा ओकरे 2 वर्जन करके ऊपर नहीं डालल जात। अरे हाँ, तो गाना ई वाला कौना चैनल पाई खेसारी लाल यादव के। तब भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जो वाला गाना बा तो बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पाई काहे कि एंगल म्यूजिक के जे मतलब ऑनर बा उहे बा बेस्ट भोजपुरी के, मतलब दोनों एके आमदी के चैनल बा और बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पाई खेसारी लाल यादव के ये वाला गाना लहंगा में मीटर 2। अरे हाँ, ये वाला गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास तरीके से बनावल गल बा। प्रिया सोनी में इफेक्ट में काम कैले बड़ी और बहुत ही अच्छा एक्टर प्रिया सोनी काहे कि बहुत ही झकास मतलब काम कर ली और बहुत अच्छा डांस भी कर ली। बहुत जल्दी तो लोग ये वाला गाना आवे वाला बा तो लोग लगाने के मिस मत करे। लेकिन बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा जानकारी लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें और लाइक कमेंट शेयर सब कुछ कर दे लगे।